संगी हो, जोहार लेव, राम राम, सीताराम। आज मैं एक ठन बात कहत हों कि हर आदमी की जिंदगी म ऐसे दर्जनों घटना घटथे, बचपन से लेके बड़े तक, तो जेला सुरता राखथे, ओला कहे जाथे अविस्मरणीय। तो सबकी जिंदगी म घटना घटथे, मोरो जिंदगी म घटे हे। तो आज मैं एक अविस्मरणीय घटना अपन जिंदगी के आप ला सुनात हों, जो बहुत ही हृदय स्पर्शी है। आप मन ये घटना ला आखिरी तक सुनहू, अउ आखिरी म एक लाइन बताहूं आप ला। वो लाइन ला सुन के जेकर पास भी दिल हे, मोर दावा है कि ओकर दिल ह पूरा भर जाही, भर भरा जाही, ओकर गला ह रूंध जाही। अउ जे ह मने मन म कल्पना करही वो दृश्य के, वो लाइन के, त हो सकत हे कोई ज्यादा संवेदनशील मनखे रोए घलो लग जाही। घटना साधारण लागथे, लेकिन मोर लिए असाधारण है, अविस्मरणीय है। लेव, मैं आप ला सुनात हों। मैं मूलतः सक्ती के रहोइया हों, तो मोर जन्म ग्राम सिंगनसरा म होइस, जो सक्ती से लगभग 4 किलोमीटर के आसपास हे। मैं सिंगनसरा म ही बड़े होय। हमन ला बहुत मानय गांव के मन, बहुत प्यार करय। अउ गांव के जिंदगी ला जानत हो, शहर म तो सब अंकल आंटी चलथे, अउ अलगे संबोधन रथे इहाँ के, बताए के जरूरत नहीं। अउ गांव के संबोधन ह काका, काकी, बड़े दाई, बड़े बबा, भौजी, भैया, ऐसे कई किस्म के रिश्ता रथे। बेटा, अउ अतेक मयारुक ढंग से, अतेक प्यार से ये संबोधन मन ल बोले जाथे, अउ ऐसे लागथे कि सही म ये मन मोर वही रिश्ता ए, जेन नाम से मैं पुकारत हों। हमर गांव म मोर ममा मामी घलो रहंय। मोर दू झन ममा रहिन मोर गांव म, ओमन आवंय मोर घर म, त ऐसे लागे कि साक्षात ममा मन आ गे। बड़े दाई, बड़े बबा मन, अउ वइसने हमला डांटे असन गोठिया दे बड़े दाई ह, "कइसे करथव तुमन गा?" ऐसे कहिके। लेकिन सग बड़े दाई बरोबर ओकर बातचीत ह रहय। अउ कोनो भौजी, भैया, कोनो ल कका कहन, कोनो ल काकी कहन, बड़ा मिठास, लेकिन सब हमला बहुत इज्जत देवय। अब मूल बात म आथों, मैं ह सक्ती के कॉलेज म बीए करत रहें, तो सिंगनसरा से सक्ती रोज सुबह या तो पैदल जाओं या साइकिल म जाओं। तो जौन दिन के घटना है, वो दिन मैं साइकिल म कॉलेज जात रहें। लगभग आधा रास्ता म पहुंचे रहें, तो मैं देखें कि थोड़ा दूर से एक महिला ह रोवत रोवत आवत हे। ओकर एक हाथ म टुकना हे, खाली टुकना, ओला धर के ऐसे करके रोवत आत रहिस हे वो। तो ओला मैं देखें, ये काबर रोवत आत हे? वही करा मोर गांव के दू तीन झन महिला भी रहिन हे। ओमन वो महिला ला रोवत जो आत रहिस हे, ओला लकठा म आते हुए देखिन, त मोला रोकिन, "रुका महाराज, रुका, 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 रुका," ऐसे करके। ओ करा के बात ला मोला ओ समय पता नहीं चलिस, लेकिन अब बतात हों, होइस का कि वो जो महिला रोत आत रहिस हे, तो हमर गांव म साग सब्जी हर जीविका के प्रमुख साधन हे। आज साग सब्जी ला उखाड़ही, जूरी बांधही, तैयार करही, धोही, अउ कल सुबह जा करके कतको झन मन रेलवे स्टेशन म जाके कोचिया मन ल दे देवंय, कतको झन मन रेलवे स्टेशन म जाके बेच के आंय, अउ कतको झन मन शाम के हटरी जांय, रोज हटरी लगय तो हटरी जांय। तो वो महिला घलो स्टेशन जा करके कोई कोचिया कोचनी ला अपन भाजी ला दे करके तैयार रहिसे, तो वह गर्भवती रहिसे वो महिला। वो गर्भवती रहिसे तो ओकर तकलीफ चालू हो गे, माने प्रेगनेंसी के टाइम आ गे, तो ओला बहुत दर्द होए लगिस। अब वो रेलवे स्टेशन से गांव कैसे आए? कोई साधन नहीं, कोई रिक्शा उक्शा तक नहीं मिलिस ओला। पहली छोटे से, बहुत छोटे से शहर रहे सक्ती ह, रिक्शा कम रहे, तो वह पैदल अपन घर बर रवाना हो गिस रोते हुए। मोर गांव के जो दो तीन महिला रहिन, ओमन ओला देख के समझ गिन। अउ ओमन ओही समय मोला कहिन कि महाराज, रुका, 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 रुका। मैं कहें, का हो गे? तो तुम एकर घर जावा। ओकर नाव लीन, नाम लेना मैं एकर जरूरी नहीं समझत हों। तो ओमन ओकर नाव लीन अउ कहिन कि एकर घर म जावा तुरते लहुट के, अउ ओमन ल कहिहा कि भैंसा गाड़ा फांद के तुरंत रवाना हो जाए। अइसे अइसे बात हे, रोवत आवत हे ओकर सुवारी ह। तो कॉलेज जाना रहिसे मोला, क्लास अटेंड करना रहिसे, लेकिन ओमन मोला कहे, मैं लइका जात रहें, मोला का मालूम। तो ओमन मोला जो कहिन, ओला नहीं भी नहीं कहि सकत रहें। तो लेकिन लहुट के मैं गांव आ गे वापस, ओकर घर म गे अउ पुकारे, "फलाना," अइसे करके वो निकलिस। मैं कहे, "फलानिन हर ओती स्टेशन से आवत हे, रोवत आवत हे, ओला तकलीफ हे, तैं गाड़ा ला फांद तुरंत अउ जाके ओला लेके आ।" त हव कहिस। ओकर बाद मैं अपन घर आ गे, कॉलेज नहीं जाके, काबर काफी समय हो गे रहिसे। घर आ गे, अब ये घटना आए गए बरोबर हो गे। ओ आदमी हर गाड़ा फांद के गीस, कैसे करिस, का करिस, तेला मैं नहीं जान पाए, न पता करे की कोशिश करे। वो जो आदमी रहिसे, ओहर मोर ले साल दू साल बड़े रहिस होही उमर में, अउ ओकर पत्नी हर जोन गर्भवती रहिसे, रोवत आत रहिसे, वो हर मोरे उमर के लगभग रहिस होही। हो सकत हे मोर ले एक आध साल छोटे रहिस होही, एक आध साल बड़े रहिस होही, लेकिन मोर हम उम्र रहिसे। ओकर से जिंदगी में कभी बात नहीं करे रहे। गांव के बहू ए, तो ऐसे नौबत कोई आए नहीं कि बात करो, तो हम बात नहीं करें। अब वो आए गए हो गए। बीए पास करके सक्ती म मैं ह दुर्ग आ गए और दुर्ग म एमए इतिहास म एडमिशन ले। तो छुट्टी म मैं अपन गांव गे। ये वो घटना के 2-3 साल बाद के मैं बात बतात हूँ। छुट्टी म अपन गांव गे तो तरिया कोती ले मैं आत रहे, तालाब, तरिया नदिया तरफ जाके मैं वक्त गुजारों, अकेला या मित्र मन साथ। नहाए भी तालाब जान, नदी जान, घर म कुआं उआं रहे तभो ले। तो ओती ले मैं आत रहे, तरिया कोती ले, और गांव के बस्ती तरफ से वो महिला आत रहिसे, वो गर्भवती महिला, वो 2-3 साल पहली के, ओह आत रहिसे। अउ ओकर उंगली ला पकड़े हुए एक नानकुन नोनी ह, छोटे से बच्ची ह घलो आत रहिसे। त वो महिला ह मोला देखिस, त मोर आघू म आके ठाढ़ हो गे अउ कहिस, "कब आया बेटा?" कके। मैं का बताऊं, ओकर बेटा शब्द ल सुने मोर उमर के महिला, मोर ले हो सकत हे छोटे होही, ओहर मोला बेटा कहिस, "कब आया बेटा?" कके, माने दुर्ग से कब आए। जिंदगी में कभी बात नहीं करे रहेन एक दूसर से। इतना प्यार, इतना वात्सल्य मोर माँ के बेटा संबोधन म भी मैं कभू नहीं पाए रहे, न काकरो संबोधन म नहीं पाए रहे, जो ओकर बेटा शब्द म मैं देखे। अउ ओकर एहसास हर गूंगे का गुड़ आय। वो बेटा के जो मोर दिलो दिमाग म असर होइस संबोधन के, जइसे एक गूंगा ला गुड़ खाए बर दो, तो गुड़ ला तो खाही, ओकर स्वाद के ओला एहसास होही, लेकिन वह बता नहीं सके कि गुड़ के स्वाद कइसे हे। तइसने मैं नहीं बता सकूं कि वो बेटा संबोधन के स्वाद ह कइसे रहिसे। अउ आज भी मैं सोचथों, वो बेटा शब्द आज भी मोर दिमाग म, मोर दिल म घर करके बइठे हे। ओकर आकृति, एक मनोहर वात्सल्य से भरे हुए एक आकृति, एक स्नेह, एक मातृत्व ओमा समाए हुए हे। वो दृश्य म, वो घटना ल मैं कभी नहीं भुला सकों। वो बोलिस कि कब आया बेटा? वो बेटा जो बोलिस, जी ढंग से मैं नहीं बोल के बता सकों। एक्टर होते हुए भी मैं बोल के नहीं बता सकूं वो बेटा ला। काबर? वो अंतस से जो निकले हे, अउ ओमा जो प्यार हे, अउ ओमा जो एहसास हे कि किसी समय म ये आदमी हर मोर लिए कुछ करिस, त वह बेटा के स्थान प्राप्त कर लिस ओकर दिल म। मैं कहें, परो दिन आय, ये नोनी हर कोन ए? त वो कथे, इही हर तो वो दिन जन्मे रहिसे, जे दिन तू मोर घर वाले मन ला खबर करे गे रहा, त ओमन भैंसा गाड़ी फांद के आइन, तब तक यह सड़क म जन्म चुके रहिसे ये नोनी हर। त भैंसा गाड़ी म मोला वो नोनी लाद के घर ले गिन। मैं कहें, "अच्छा, नोनी जन्मिस ओ दिन?" मैं कहें, "का नाव हे एकर?" त वो कथे, "सड़क बाई।" मैं थोड़ा हंस पारें। गांव के हमर तरीका ला देखो नाम रखे के। सड़क म लइका हर पैदा होइस, त ओकर नाम रखिन सड़क बाई। संगवारी हो, अतके सुनाहूं, लेकिन वो बेटा शब्द यदि आपो ला आंदोलित करिस होही, आपो के दिलो दिमाग म प्यार भर दिस होही, स्नेह भर दिस होही, वात्सल्य भर दिस होही, वही वात्सल्य आज मोरो ऊपर बरसा दो अउ मोर वीडियो ला लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। मैं इसी तरह से मार्मिक किस्सा, हास्यपूर्ण घटना, किस्सा, कहानी, नाटक लेकर के आत रहूं, नृत्य लेकर के, गाना लेकर के आत रहूं अउ तुहर मनोरंजन ल करत रहूं। संगवारी हो, जय जोहार, सीताराम।